ਘਰ ਸੜਦੀ ਬੱਸ ਤੇ ਸੜਕ ਵਿਚਾਲੇ ਹੋਏ ਹੰਗਾਮੇ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ ਜਿੱਥੇ ਇਸ ਬੱਸ ਨੇ ਇੱਕ ਵਿਦਿਆਰਥੀ ਨੂੰ ਕੁਚਲ ਦਿੱਤਾ ਤੇ ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਆਏ ਪਿੰਡ ਵਾਸੀਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਬੱਸ ਨੂੰ ਹੀ ਅੱਗ ਲਗਾ ਦਿੱਤੀ ਗਈ। ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਵਿਦਿਆਰਥੀ ਨੇ ਸਾਈਕਲ ਤੇ ਸਵਾਰ ਹੋ ਕੇ ਸੜਕ ਤੋਂ ਗੁਜ਼ਰ ਰਹੀ ਸੀ ਤਾਂ ਇਸ ਬੱਸ ਨੇ ਉਸ ਲੜਕੀ ਨੂੰ ਕੁਚਲ ਦਿੱਤਾ। ਜਦੋਂ ਇਹ ਖਬਰ ਪਰਿਵਾਰਿਕ ਮੈਂਬਰਾਂ ਨੂੰ ਮਿਲੀ ਤਾਂ ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਆਏ ਪਰਿਵਾਰਿਕ ਮੈਂਬਰਾਂ ਤੇ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਬੱਸ ਨੂੰ ਹੀ ਅੱਗ ਲਗਾ ਦਿੱਤੀ, ਜੋ ਕਿ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਡਬਲ ਡੈਕਰ ਬੱਸ ਹੈ ਤੇ ਅੱਗ ਦੇ ਨਾਲ ਸੜ ਕੇ ਸਵਾਹ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਫਾਇਰ ਬ੍ਰਿਗੇਡ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚੀ, ਅੱਗ ਤੇ ਕਾਬੂ ਪਾਇਆ ਗਿਆ ਤਾਂ ਜੋ ਕੋਈ ਵੱਡਾ ਹਾਦਸਾ ਨਾ ਹੋ ਸਕੇ। ਪਰ ਇੱਥੇ ਪਰਿਵਾਰ ਦਾ ਰੋ ਰੋ ਕੇ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਨਸਾਫ ਦੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਤਸਵੀਰਾਂ ਬਿਹਾਰ ਦੇ ਨਾਲੰਦਾ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੀਆਂ ਨੇ, ਜਿੱਥੇ ਇੱਕ ਬੱਸ ਚਾਲਕ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਸ ਰਾਹ ਜਾਂਦੇ ਵਿਦਿਆਰਥੀ ਨੂੰ ਕੁਚਲ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਅਤੇ ਉਸਦੀ ਮੌਕੇ ਤੇ ਹੀ ਮੌਤ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਆਏ ਪਰਿਵਾਰਿਕ ਮੈਂਬਰਾਂ ਤੇ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਬੱਸ ਨੂੰ ਅੱਗ ਲਗਾ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਹਾਲਾਂਕਿ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨਿਕ ਅਧਿਕਾਰੀ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚਦੇ ਨੇ, ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੀ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚਿਆ ਹੈ, ਜਿਸ ਤੋਂ ਪਰਿਵਾਰ ਇਨਸਾਫ ਦੀ ਮੰਗ ਵੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ। अभी हम पहुंचे नालंदा जिले के दीपनगर में, जहां देख सकते हैं दीपनगर थाना क्षेत्र का दीपनगर बाजार है, जहां पर जो है आज एक छात्रा की मौत हुई है। उसके बाद जो है आक्रोशित ग्रामीण है वो बस को आग के हवाले कर दिए है। तो देख सकते हैं किस तरह से जो है यह बस जो है आग के हवाले किया गया और धू धू कर जल रही है। तो बता दें कि जो है ये बस है जो बिहार शिफ्ट से राजगीर की ओर जा रही थी, इसी दौरान जो है छात्रा जो है सिलाव के कमदारगंज का रहने वाली है, वो जो है साइकिल से बिहार से पढ़ने के लिए आ रही थी। इसी दौरान जो है छात्रा को कुचल दिया और मौके पर ही मौत गया। तो देख सकते हैं किस तरह से जो है सब है जो छत विछत सड़क पर पड़ी हुई है और साइकिल जो है, हालांकि जो ग्रामीण है जो वह काफ़ी आक्रोशित है और बस को जो जिस तरह से आग के हवाले किया गया है वो जो है काफ़ी यहाँ पर स्थिति भावया बनी हुई है। और पुलिस जो है यहाँ पर जो देख सकते हैं पुलिस भी मौके पर बुलाई गई है, अग्निशमन की टीम को जो है बुलाया गया है और यहाँ पर जो आग के जो आग लगाई गई है उसको जो आग पर काबू पाने का प्रयास किया जा रहा है। मेरे पीछे जो है देख सकते हैं कि किस तरह से जो है आग जो जो धू धू का जल रही है उसे आग पर काबू पाने के लिए जो अग्निशमन विभाग की टीम है वो आग पर काबू पाने के प्रयास कर रहे हैं। तो कहा जाए तो स्थिति अभी फिलहाल जो है नाजुक बनी हुई है और जो पुलिस बल है यहाँ पर पर्याप्त मात्रा में किसी भी तरह का बड़े हादसा होने और अनहोनी होने से रोका जा सके। ਧੂ ਘਰ ਸੜਦੀ ਬੱਸ ਤੇ ਸੜਕ ਵਿਚਾਲੇ ਹੋਏ ਹੰਗਾਮੇ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ, ਜਿੱਥੇ ਇਸ ਬੱਸ ਨੇ ਇੱਕ ਵਿਦਿਆਰਥੀ ਨੂੰ ਕੁਚਲ ਦਿੱਤਾ ਤੇ ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਆਏ ਪਿੰਡ ਵਾਸੀਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਬੱਸ ਨੂੰ ਹੀ ਅੱਗ ਲਗਾ ਦਿੱਤੀ ਗਈ। ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਵਿਦਿਆਰਥੀ ਨੇ ਸਾਈਕਲ ਤੇ ਸਵਾਰ ਹੋ ਕੇ ਸੜਕ ਤੋਂ ਗੁਜ਼ਰ ਰਹੀ ਸੀ ਤਾਂ ਇਸ ਬੱਸ ਨੇ ਉਸ ਲੜਕੀ ਨੂੰ ਕੁਚਲ ਦਿੱਤਾ। ਜਦੋਂ ਇਹ ਖਬਰ ਪਰਿਵਾਰਿਕ ਮੈਂਬਰਾਂ ਨੂੰ ਮਿਲੀ ਤਾਂ ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਆਏ ਪਰਿਵਾਰਿਕ ਮੈਂਬਰਾਂ ਤੇ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਬੱਸ ਨੂੰ ਹੀ ਅੱਗ ਲਗਾ ਦਿੱਤੀ, ਜੋ ਕਿ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਡਬਲ ਡੈਕਰ ਬੱਸ ਹੈ ਤੇ ਅੱਗ ਦੇ ਨਾਲ ਸੜ ਕੇ ਸਵਾਹ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਫਾਇਰ ਬ੍ਰਿਗੇਡ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚੀ, ਅੱਗ ਤੇ ਕਾਬੂ ਪਾਇਆ ਗਿਆ ਤਾਂ ਜੋ ਕੋਈ ਵੱਡਾ ਹਾਦਸਾ ਨਾ ਹੋ ਸਕੇ। ਪਰ ਇੱਥੇ ਪਰਿਵਾਰ ਦਾ ਰੋ ਰੋ ਕੇ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਨਸਾਫ ਦੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਤਸਵੀਰਾਂ ਬਿਹਾਰ ਦੇ ਨਾਲੰਦਾ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੀਆਂ ਨੇ, ਜਿੱਥੇ ਇੱਕ ਬੱਸ ਚਾਲਕ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਸ ਰਾਹ ਜਾਂਦੇ ਵਿਦਿਆਰਥੀ ਨੂੰ ਕੁਚਲ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਅਤੇ ਉਸਦੀ ਮੌਕੇ ਤੇ ਹੀ ਮੌਤ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਆਏ ਪਰਿਵਾਰਿਕ ਮੈਂਬਰਾਂ ਤੇ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਬੱਸ ਨੂੰ ਅੱਗ ਲਗਾ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਹਾਲਾਂਕਿ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨਿਕ ਅਧਿਕਾਰੀ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚਦੇ ਨੇ, ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੀ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚਿਆ ਹੈ, ਜਿਸ ਤੋਂ ਪਰਿਵਾਰ ਇਨਸਾਫ ਦੀ ਮੰਗ ਵੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ। अभी हम पहुंचे नालंदा जिले के दीपनगर में, जहां देख सकते हैं दीपनगर थाना क्षेत्र का दीपनगर बाजार है, जहां पर जो है आज एक छात्रा की मौत हुई है। उसके बाद जो है आक्रोशित ग्रामीण है वो बस को आग के हवाले कर दिए है। तो देख सकते हैं किस तरह से जो है यह बस जो है आग के हवाले किया गया और धू धू कर जल रही है। तो बता दें कि जो है ये बस है जो बिहार शिफ्ट से राजगीर की ओर जा रही थी, इसी दौरान जो है छात्रा जो है सिलाव के कमदारगंज का रहने वाली है, वो जो है साइकिल से बिहार से पढ़ने के लिए आ रही थी। इसी दौरान जो है छात्रा को कुचल दिया और मौके पर ही मौत गया। तो देख सकते हैं किस तरह से जो है सब है जो छत विछत सड़क पर पड़ी हुई है और साइकिल जो है, हालांकि जो ग्रामीण है जो वह काफ़ी आक्रोशित है और बस को जो जिस तरह से आग के हवाले किया गया है वो जो है काफ़ी यहाँ पर स्थिति भावया बनी हुई है। और पुलिस जो है यहाँ पर जो देख सकते हैं पुलिस भी मौके पर बुलाई गई है, अग्निशमन की टीम को जो है बुलाया गया है और यहाँ पर जो आग के जो आग लगाई गई है उसको जो आग पर काबू पाने का प्रयास किया जा रहा है। मेरे पीछे जो है देख सकते हैं कि किस तरह से जो है आग जो जो धू धू का जल रही है उसे आग पर काबू पाने के लिए जो अग्निशमन विभाग की टीम है वो आग पर काबू पाने के प्रयास कर रहे हैं। तो कहा जाए तो स्थिति अभी फिलहाल जो है नाजुक बनी हुई है और जो पुलिस बल है यहाँ पर पर्याप्त मात्रा में किसी भी तरह का बड़े हादसा होने और अनहोनी होने से रोका जा सके।